बहुत ज्यादा बारिश होइस संगवारी, बहुत ज्यादा, जगह जगह गड्ढा सड्ढा सब भर गे। कइसे करबे बता ना? भाजी टोरत हन। अब भाजी कइसे करबे? मोर अम्मा घले किया। अलग अलग पहने। रोज अलग अलग पहनबे। दादा। तो संगवारी हो, बैग रेडी हो चुके। तो संगवारी हमन पहुंच गे हन बिछिया, ठीक। तो देख सकत है यहाँ पर बस आ चुके है। अब बस में जाही रोशनी ह। अउ मैं लाए हूँ चिकन आधा किलो। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, अभी मैं सो के उठ गया हूँ, जैसे सो के उठे हूँ, बरस घसे हूँ, ठीक है, मुँह कान धोए, बड़े फ्रेश हो गए हूँ अभी मुँह कान धो के। और आज रतिया अतकी ज़्यादा बारिश होइस, मैं सोचे नहीं रहे कि ऐसे बारिश होही कि अब बादल पूरा क्लियर रहिसे, अचानक से 12-1 बजे रात के और फुल बारिश, फुल जमीन पूरा गीला हो गई, फिसलत हे, बहुत ज़्यादा बारिश, गड्ढा गड्ढा भर गए जगह जगह। तो देख सकत है यहाँ पर अभी भी बारिश ए दे थिप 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 करत हे। आहे दे, देख सकत है नज़ारा कुछ इस प्रकार से। बजे जी देखा बारिश ही बारिश, जमीन पूरा गीला है संगवारी हो। और ये देख सकत है फल तरफ में आ गे हूँ, एंग भी देख सकत है सड़क पूरा गीला है, सूखे नहीं है ढंग से, दे थोड़ा थोड़ा सूखे। बहुत ज़्यादा बारिश होइस संगवारी, बहुत ज़्यादा, जगह जगह गड्ढा सड्ढा सब भर गए। तो देख सकत है सामने वाला गली में कैसे पानी भरे है, जहाँ गड्ढा है त मेन रोड है ओकर भी ज़्यादा दिखाई नहीं देते, और एक कच्ची रोड है तो ओकर भी दिखाई देते, पानी बहुत ज़्यादा बारिश हो है। और बारिश की वजह से ही हमन जल्दी उठे नहीं पाए, तो रोशनी अभी तक खाना पीना नहीं पका है, मांजत धोत है, कछु के ही करत है, तो हम खाना पीना पके ही आज थोकन लेट होही खवाई पिए। संगवारी हो, काफ़ी ज़्यादा घाम करत है, सुबह सुबह ला घाम के रोशनी देख सकत हा, सीधा माथा ला पड़त है। अतका टाइम ला बारिश होइस रात भर, अब घाम करही दिन भर। और रोशनी देख सकत है, जो चूल्हा बारत है, लाइन तो पूरा डिसमिस, जीरो लाइन है, त कुछ एकर दार पानी नहीं गलत है आज, ठीक है। अब आज कहीं जाने वाला है आज, लेकिन का करही बिचारी, आज बहिनी जनम ला कैसे कैसे करे लागत है। गा चाहा कहत रहिस ना रे, चाहा कहत रहे ना। हाँ। तब कैसे हो गया, अब जाए नहीं मिलत है का? नहीं मिलत है, पता नहीं आज जा पही कि नहीं पही। त अब खाना पीना मोर हो गए संगवारी हो, ठीक है। बहुत टाइम में चोरी से आज के खाना पीना मोर, खाना पीना का था साग भात बहुत टाइम में चोरी से। और रोशनी कहीं जाए के प्लानिंग करत है ना, चलो आप मन ला दिखात हूँ मैं। तो यहाँ पर आप मन देख सकत हा रोशनी काय टोरत है। कैसे करबे जी? कैसे करबे, कैसे करबे बता ना? भाजी टोरत हन। अब भाजी कैसे करबे? मोर अम्मा घले किया। ओकर अम्मा घर जाए देखत है कलेरा के भाजी टोरत संगवारी हो। और एक ठनी बचा आथे, ओकरे भाई कतका झी मांगे आत रहिस कलेरा के भाजी, लेकिन कोई ल नी दिसे, कंजूस हा, ओकर अम्मा वाले के। ए दे। तो चलो, ए दे भाजी टोरत हे, तने अमराय जाना है। तो संगवारी हो, अब फाइनली रोशनी यहाँ से विदा होने वाला है मोर घर से, अब कभू नहीं आऊँ कहत हे। और देख सकत है ये दे पूरा बैग से ऐसे लागत है बैग पूरा टुनटुन ले भर गए। ए महीना दिन ला रहिहा कहूस ना, जतका साड़ी कछु कहीं धर ले, देख सकत है ये दे, ये दे। का का धरे हस? मोर कपड़ा से वाला। दादा, तो तोर ओके जोड़ी कपड़ा धरे तो फुल बैग भर गए, पांच जोड़ी। तो वहाँ जाके का जमिहा कहत हस, नहीं आऊँ कहत हस? हाँ, हाँ। अबे। रोज अलग अलग पहने। रोज अलग अलग पहनबे। दादा। तो संगवारी हो, बैग रेडी हो चुके हैं, तो चलो एला जल्दी डिसमिस करके आथन तन हमन घर में रोज कुकरी खाबो। संगवारी हो, टकला हमर वही दे, एकर खई लानबो कहत हन। तो संगवारी हो, देख सकत ह बैग, ये दे, जाए बर कैसे नाकू हो गए, फुल भरे टुनटुन। तो संगवारी हमन पहुंच गए बिछिया, ठीक है। तो यहाँ पर देख सकत ह रोशनी जगह बैठे हैं और यहाँ पर बस के इंतजार करत हन। ये वाला नहीं बस है और टेलर जगह गे रहूँ मैं, तो वहाँ पर ब्लाउज सिला रही, तो एक ठन लाए हूँ, एक ठा कुछ और गड़बड़ी हो गई से तो सिलाई बाँचे है, तो ओला पाछू ले जाहूँ, फिलहाल एक ठन ही लाने, ठीक है। हमन इंतजार करत हन, जैसे बस आही तहन बैठी। त संगवारी हो, फाइनली बहुत टाइम के बाद एक ठो जीप तो आत देखत हन, खाली हे कइसे। अगर खाली होही त बैठार दूहूँ या बस में। तो आत हे जी भैया, ओए दे जीप आत हे। त संगवारी हो, जीप आए रहिस हे, लेकिन पूरा फुल हे, त अउ बैठे के जगह भी नहीं रहिस हे, त रोकिस भी नहीं गाड़ी ला, भाग के। ठीक है, अब देखथन फिर से जीप आत हे कि बस आत हे। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हन सागर पाली। अब वहाँ जगह बस के इंतजार करत रहे, लेकिन शायद एक ठो बस चल दे। तो भंवरपुर एकर बर आ गए हन कि भंवरपुर साइड में अभी बस आथे, तो शायद मौका में अहू मिल सकत हे बस। दो रास्ता हे जगह, ठीक है, दो ठो रास्ता। तो ये वाला भी जाही, यहाँ पर बस स्टॉप पे रुकथे। तो चलो, बस आथे तहन इंतजार करत हन, बैठी बैठी हो जाही। कतक टाइम आही अब देखबो, 11 बजे ही शायद लगत हे। तो संगवारी, फाइनली काफी समय के बाद बस आ चुके हे। विशाल ला फोन कर दहा। हाँ, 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 जा, जा, बैठबे। तो देख सकत है, यहाँ पर बस आ चुके हे। अब बस में जाही रोशनी हे। चल, चल, बैठ, बैठ। दिन है त्योहार का, मजा लीजिए, पहला पहला प्यार। फाइनली बैठ चुके हैं। हाँ, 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 हाँ। हमारी रोशनी फाइनली बस में बैठ चुके हैं, देख सकते हैं यहाँ पर बस। तो अब जाही सरसीवा, सरसीवा में उतर के एक ठा बाइक वाला ही हमारे वहाँ सारा, और जाही बैठ के। तो टाटा, बाय बाय, बाय बाय। तो मैं भी चलता हूँ अब मोर गुरु जगह, अब पैसा भी देना है ओला। संगवारी, अभी तो 11 बज, 11:30 हो चुके हैं, ठीक है। तो मैं गुरुदेव के पास आ गया हूँ, जो ब्लाउज सिलवाए हूँ ना, तो ओकर पैसा कुछ देना है, मैं भाग गए रहे तुरंत, तो बस चढ़ाना रहता, ठीक है। और यहाँ पर देख सकत है समोसा, जैसे मोर गुरु के पास आथन समोसा और कुछ खाथन हमन, और नोनी ला भी देथे। तो चलो समोसा खाथों और मैं घर फटाक से चलथों। तो संगवारी हो, फाइनली मैं ह मोर गुरु घर से निकल चुके हूँ घर के लिए। तो जहाँ जल्दी तक खाना पीना भी मोला पकाना पड़ी, 12 बजे के अब रांधना पड़ी। अब रोशनी तो नहीं है, के बाहर से, और मैं सीधा सीधा बनी जहाँ ओकर मम्मी घर होगी एक आदमी, ओकर बाद सीधा बिना में जाही, ठीक है, मोर मौसी। तो चलथन, खाना पीना पकाए में लागही। घर पहुँच गया संगवारी हो, बहुत ज़्यादा गर्मी है। ये दे मोर गाड़ी, तो अब खाना पकाए बर लागही, कोन जानी बचे कि नहीं बचे, देखथों। तो शायद भात ह हेबे, भाई के नहीं रांधों, हो जही, संझा रांधहूँ। तो चलो मैं नहाथों धोथों, खाता पीथों, तो हम आप मन ला फिर से मिलथों। 2 बज के संगवारी हो, अब भी नहा धो के मैं चले हूँ। आज धान पट्टा जी, अब रोशनी नहीं है, रांधे कूटे हूँ, खाए हूँ, पानी कानी भरे हूँ, वो भाई के जी अकेला रहे ला बहुत परेशानी, बहुत परेशानी। पता नहीं अब 2-3 दिन कैसे गुजरही, अब 3-4 दिन रहना पड़ी अकेला मोला। तो अभी फिलहाल मैं थाक सके हूँ, थोकन आराम करता हूँ। संगवारी हो, अभी अराउंड 7:30 हो चुके हैं और फाइनली रोशनी तो चल दे हे अपने दई घर, बताए हूँ अपना बस चढ़ाए रहे। तो मैं हूँ आज अकेला, मोइच ला खाना पीना रांधना पड़त हे। तो मोर भात तो चुर गए हे, देख सकत हो ये जगह, ये दे। अउ मैं लाए हूँ चिकन आधा किलो। ये चिकन ला ना मैं हा आज ही रांधहूँ, सुबह शाम परसों करके तीन टाइम खाहूँ कल मैं। कतक ला साग रांधबे जी, हदरा लागथे। ओकर मैं हा चिकन ले आए हूँ, एक दिन में फुर्सत, रोज के आधा आधा किलो लान, जे दिन रहो फुर्सत। अउ कचर किचिर किचिर साग रांधत रहो। तो ये ले मैं पकात हूँ, तहन खा सब्जी भात हे, साग हे, तहन खाबो आज चिकन। काफी समय हो गए संगवारी हो, मोर सब्जी अभी पका चिकन। संगवारी हो, मोर यहाँ पर भात, यहाँ पर चिकन, चिकन लेग पीस रेडी। ओहो हो हो हो, पेट भर गए संगवारी हो, तन तन आज चिकन के सब्जी में पेट भर गए। रोशनी नहीं है तो चिकन ला खाए। तो चलो आज बात किच्छे, अउ नहीं है कुछ आगे। तो अच्छा लगिस होही आज के मोर ब्लॉग, नया नया व्यूअर हो ता मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लो, और वीडियो लाइक करे बिना मत जाओ भाई, शेयर करे बिना मत जाओ। अउ मोर इंस्टाग्राम के आईडी है मोतीलाल ब्लॉग के नाम से, आप मन जाओ इंस्टाग्राम में सर्च करो, तो प्लीज मोर इंस्टाग्राम ला भी फॉलो कर लो भाई, बहुत जल्द वहू में एक्टिव रहूँ। अभी थोड़ा कर मोर मोबाइल के चलते मैं एक्टिव रह नहीं पात हूँ, लेकिन वहू में एक्टिव रहूँ, मोबाइल लेन दो अच्छा वाला, ठीक है। तो तब तक के लिए बाय बाय, बाय बाय, बाय।